नाज़िर सॼी सिंध जी सजावल में भी सिंध एम्प्लॉइज़ अलायंस के सॾ ते सरकारी खातनि ऐं स्कूलनि में तालाबंदी करे एहतजाज कयो वियो आहे। तफ़सील ॿुधाए रहियो आहे शबीर अहमद समो। जी शबीर अहमद, छा तफ़सील आहिनि? जी, समूरी सिंध जे सजावल ज़िले में भी सिंध एम्प्लॉइज़ अलायंस के मुलाज़िमनि पारां सरकारी इदारनि जी तालाबंदी करे अॼु एहतिजाजी कैंप बुख हड़ताल करे क़ाइम कई वई। बुख हड़ताल में गस्टा जे सदर गुलाम कादिर बाक़ी जी अॻवानी में एहतिजाज कयो वियो। एहतिजाज में साईं उमर मेमन, मुज़फ़र लगारी, मंजूर ख्वाजन समेत मुलाज़िमनि ऑफिसनि जी तालाबंदी करे बुख हड़ताल ते वेही रहिया। जंहिं सबबि अस्पताल में तालाबंदी सबबि इलाज लाइ आयल मरीज़ सख़्तु परेशान रहिया। एहतिजाज सबबि अस्पतालुनि, कॉलेजनि, स्कूलनि ऐं रेवेन्यू मुलाज़िमनि, सरकारी मुलाज़िमनि पिणु एहतिजाज में शरीक थिया। एहतिजाज कंदड़ मुलाज़िमनि जो चवणु हो त हुकूमत सिंध डीआर अलाउंस ऐं ग्रुप इंश्योरेंस समेत कयल मुतालबा मंज़ूर कया वञनि। ॿी सूरत में 6 अक्टूबर ते बिलावल हाउस अॻियां एहतिजाजी धरणो हयो वेंदो। जी शबीर, तव्हांजी महिरबानी।